মার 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 এখানে এসো আর বি চলে বি চলে আমি টার্গেট খালি বি চলে আমি রাখছি আয় আল্লাহ বলো তো চলে আরে আল্লাহ পাটিয়ারে भाई मचा दिया रे कर पाते अरे भाई क्या बात है आ गया है फायर आ गया है मुझे लेना है लेकिन भाई ये भाई ये साला बहुत में लगा रहा मीडिया फायर चलो भाग आ गया सर अरे यार मार दिया लंगूट पहना हुआ इंसान भाग